أنت الأحد الوتر الصمد الصمد الذي لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد نسلم ونصلي على من اسمه أحمد شهادة أن لا إله إلا الله وحده وحده أبدا أبدا صمدا سرمد وحده بلا ولد وحده بلا وحده ملكا وملكا وخلقا وأمرا وعدلا وحكما وحده خالقا مالكا رازقا ناصرا قادرا قديرا وخبيرا سميعا بصيرا ونشهد أن سيدنا وسندنا وإمامنا وسندنا ومستندنا وسندنا أسانيدنا محمد عبد الله ونبيه ورسوله الأكرم صلى الله تعالى عليه وسلم تسليما وتكريما وتعظيما أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم إنا أعطيناك الكوثر فصل لربك وانحر إن شانئك هو الأبتر سبحان ربك رب العزة عما يصفون وسلام على المرسلين والحمد لله الحمد لله أولا والحمد لله رب العالمين اللهم صل على محمد صدق صديق محمد اللهم
सल्ली अला सिद्क़ सदाक़त मुहम्मदिन शर्फ़ शराफ़त मुहम्मदिन अज़ीम आज़म मुहम्मदिन करीम अकरम मुहम्मदिन शरीफ अशरफ मुहम्मदिन सईद असअद मुहम्मदिन जमील अजमल मुहम्मदिन व नूर अनवर मुहम्मदिन जदीर अजदर मुहम्मदिन व अफजल मुहम्मद अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन हसीन अहसन मुहम्मदिन हुस्न मुहम्मदिन व शर्फ मुहम्मदिन व ज़र्फ मुहम्मदिन बैन मुहम्मदिन व ऐन मुहम्मदिन व ज़ैन मुहम्मदिन सल्ली अला बद्र मुहम्मदिन हुनैन मुहम्मदिन इशाए मुहम्मदिन व फज्र मुहम्मदिन अज्र मुहम्मदिन व कद्र मुहम्मदिन रोज़त कब्र जिदार जिहाद मिजाज मेराज मुहम्मदिन अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन नज़मत अज़मत उज़मत नग़मत हशमत मुहम्मदिन कुव्वत उबुव्वत नुबुव्वत मुहम्मदिन रिसालत अदालत इदारत सिदारत इक़ामत दियानत शराफत इमामत इज़ामत निज़ामत क़ियादत सियादत इबादत रियासत तिलावत क़िराअत जबिल्लत व मिल्लत व सुन्नत व जुम्मत व लुम्मत व गुफ़रत व हिस्बत व निस्बत व हिजरत व हुजरत व अज़मत व उज़मत नज़मत व नग़मत व हशमत व कुव्वत मुहम्मदिन अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन इक़बाल मुहम्मदिन व जलाल मुहम्मदिन व जमाल मुहम्मदिन अमाल मुहम्मदिन अहवाल मुहम्मदिन अक़वाल मुहम्मदिन अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सल्ली अला सुन्नत मुहम्मदिन उम्मत मुहम्मदिन कश्फ गुम्मत मुहम्मदिन अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन ईमानना मुहम्मदिन व यकीनना मुहम्मदिन व अमीनना मुहम्मदिन व हसीनना मुहम्मदिन व जमीलना व जलालना व जमालना व कमालना इकबालना हालना व कालना मुहम्मदिन व कौलना मुहम्मदिन वकील मुहम्मदिन वजीह मुहम्मदिन वजह मुहम्मदिन व कतफ मुहम्मदिन व रअस मुहम्मदिन व बअस मुहम्मदिन व ऐन बैन ज़ैन मुहम्मदिन व रुकबतैह मुहम्मदिन रिजलैह मुहम्मदिन अज़दैह मुहम्मदिन यदैह मुहम्मदिन मिरफ़क़ैह मुहम्मदिन अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सदर अजर अज़्म नज़्म बज़्म इस्म जिस्म मुहम्मदिन उज़्र नज़र हज़र सफ़र बदर कदर मुहम्मदिन अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन हसन हुसैन मुहम्मदिन हुस्न हसन मुहम्मदिन नज़्म अज़्म मुहम्मदिन खलवत जलवत मुहम्मदिन जलवत जलालत जलालत अदालत इज़ामत निज़ामत क़ियादत सियादत इबादत रियासत रियाज़त तिलावत सखावत शजाअत मुहम्मदिन सुन्नत मुहम्मदिन व मिल्लत मुहम्मदिन व जुम्मत मुहम्मदिन व लुम्मत मुहम्मदिन गुफ़रत मुहम्मदिन व हिजरत मुहम्मदिन व नुसरत मुहम्मदिन व नुज़रत मुहम्मदिन व नग़मत मुहम्मदिन व हशमत मुहम्मदिन ऐलान मुहम्मदिन ईमान मुहम्मदिन इत्क़ान मुहम्मदिन क़ल्ब जिनान बुरहान फुरक़ान क़ुरआन मुहम्मदिन अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन नज़ाकत मुहम्मदिन
नज़ामत मुहम्मदिन इमामत मुहम्मदिन इज़ामत मुहम्मदिन तिलावत मुहम्मदिन जिराअत मुहम्मदिन किराअत मुहम्मदिन अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन व बारिक व सल्लिम सुम्मा सल्ली अलैहि। सजादुर रहमान साहब मुल्तानी।